कोनो आदमी ह कुर्सी म बइठ के, गरीब आदमी ह नइ खाय वो। बड़े आदमी भर मन खाथे डाइनिंग टेबल म बइठ के, हमन नइ खा सकन गरीब आदमी ह। बड़ा बात गोठियाथस। अब बकायदा एदे खटिया म रखे रहे, अभी फिलहाल कोरा म अपन रखे हच। हमू खा सकत हन, समझे? अतना गरीब भी नइ हन। मैं कब कहत हंव तैं गरीब हच कहिके? मैं का कहत हवच? नइ सुनत हच? मोला एक चीज के अति शिकायत रहिथे, सास मन कहिथे। का कहिथे? का कहिथे बोला? तोर ना मुंह ला बंद रखे कर, बता देथंव। सास मन कथे, देख, एक मिनट पहिली ये देख, रंग रंग के खात हच, पहिनत हच, ओढ़त हच, अउ बकायदा खटिया म खावत हच, हैं? अउ सास मन कथे, मोर बेटी ह दुबरावत हे, मोर बेटी ह सुघर पहिने ओढ़े नहीं, हमला कहिथे पहिनावत ओढ़ावच नहीं कहिके। अउ बकायदा एहू कथे कि मोर बेटी के आँखी खुसरत हे, करिया होवत हे, हैं? अउ एती बकायदा दबावत हच। के बजे खाय ल बइठत हंव, तेन ला देख अभी, समझे? के बज गे हे? सुबह के नइ खाय हंव। त कहानी आखिर कान हनी बोजा है? कोनो कहिथव बिहनिया ल खा ले, चुरगत खा ले, बाद में नहात रहिबे कहिके? कहिथस? कोन ह रांधथे अउ? मैं रांधथंव। त तैं रांधथस त निकाल के नइ खा सकस? रांधत हंव, ओ नहा डरिस, ओला दे लगी, ओ नहा डरिस, ओला दी, ओ नहा डरिस, 12-1 बज जाथे, समझे? तोला का हे पता? रांधते ना त पता चलतिस। अउ आजे साग ल रांधत रांधत चीखत नइ रहे, मैं नइ देखे हंव। कब चीखत बता? अउ हमन जाथन अपन ससुराल न, त कभू कभू हमला दुच्छा खाय ला मिलथे वो, ओला कोन गोठियाही? तोरे घर में कोन से मार मैं खात हंव चिखना? दार ताय भाजी। त ओला हमन ला तो भाजी घलो नसीब नइ होवय। ससुराल म कतको खा लेहूं, तभो गुन नइ धरे दमांद मन। अच्छा, मतलब दमांद बदमाश होथे। अब बहू मन अपन ससुराल के बारे में नइ गोठियावय, समझे? जइसे होइसे तइसे करे हन, अइसे कहिके नइ हो। दमांद मन ना गोठिया रथे, दुच्छल्ला होथे दमांद मन। ए तोला लगथे वो, हमन जाथन त कई आदमी हे ना, साग ला लुको देथे, नइ जानच? कोन लुको देथे, चल त मोला बताबे, सेखी मारथस बहुत। नहीं, हमन नइ जानत, तन ले खा लेते हैं चुपचाप। अचो ले चल भाई चल।